नाम क्या कोणो? हाव। ई मनक्यारो जीणो, जीणो। जीणो। नानक्या पणेती मनक्यारो जीणो, नानक्या पणेती मनक्यारो जीणो। मान मनक्यारे हवे जो। ज्यादा होगा। ज्यादा। इतना ज्यादा। हाँ। म महिषासुरेर मारी करा जना तमारती हुओ काई? कोनी हुओ। कोनी कर? हाँ। म महिषासुरेर मारी। हाँ। जना तमारती हुओ काई करा? हाँ। महिषासुरेर मारे ताकत, ताकत वेती। वा रे, वा रे, वा। कोनी कर? हाँ। वरदान दिने वो वरदान प्रकार। हाँ। ई कार्य बाईती संपावच केतानी। अरे। अरे तो कोई अस्त्र दिने, कोई हथियार दिने, कोई ताकत दिने, कोई तो ताकत भरतानी। हाँ। भूमि के छोड़े तो काम हमज करे, हमज। अरे। देवलोक वरदान ले ले। हाँ। देवलोक वरदान दे दे। वाह, वाह। वरदाने चुकाए सारू। हाँ। फेरा घाले, फेरा। हाँ। सर, तू कनाई मोट छेनी, तू मोट तो कनाई वेस नी। हाँ। तू पेदा वेनी नानकी छी। हाँ। उमरे बी नानकी छी तो, तू कामे बी नानकी छी। हाँ। म जमणो हात छू, तू डाव हात छी, तू डाव। हाँ। डावे भागे तारो स्थान छे तो जमणे भागे मारो स्थान छे वेंडी। अरे। तू किनी हर किनी हकाल मत। निकाली मातो खराब होतो तो हर काई भांड दियो। हाँ। तारे ती पछे। हाँ। मुंडो चढ़ाने हेंडन काई फायदो छे। माटी पाई बेटा वरक वरक हकाल कर लिया। हाँ। हमारी बाई में क्या खेती में कने कने। हाँ। वरक वरक करू करस। करू करस। माटी गचबर गचबर ती तीन समाळस। हाँ। हानो जर हकाली ते पकड़ चोटान खेच सरपण एक एक दी लागे दी घसगा लागस। वा रे वा। तो ये लग छेटी गाले के जात बस। हाँ। बसो करो रे ठीक छे। छे, छे। ते सर्व मर्यादित होणार, मर्यादित। बाईन देव छी, बाईन देव। ए मालके मावडी ताकद छ। हा। पतीरो सेवा कीदी। हा। जमदग्निर बीर। हा। जमदग्निर बीर पतीरो सेवा कीदी तो पाणी कपडा माई मारला। वा रे, वा रे, वा। घडिया माई से। हा। कपडा माई से, कपडा माई पाणी पोट भरन लाव घरे। लाव, लाव। घरे लाव पाणी पोट भरन। वा रे, वा। एक दाड काई वेगो। हा। ई कने बी ये रासायनिक माई में क्या? वा। द्रौपदी पाच धणी करली ती कसं करणे साम दे करी होई, वो एक लोक ठीक है तो पर। हा। असं नियत सींदरो। हा वा। जे सर। वा। ई गेला आवडा मालक जमदग्नि देता प्रिया। हा। ई जो पण काई कीदी वात तो ऋषी आंगळी करतो और मात्र सोने लेटावे ते ओन देख लेतानी तग्गी। हा। ये टांडरे तळाव सोने लेटास है। हा। असो जर टांडरो मारो रे तो कशी नाही तो कळाव। हा, महाराज। तग्गी, आता काय होतं, पाणी भांडेल की तो पाणी भांडाय कोणी? कोणी? तू ताकेती तुझी कच आहे। हा। ते सारू, हा। तार मोठापणे तू रे, ठीक आहे बा। वा रे वा। तार मोठापणे जर बोलाय की, हा। सीधा हानुच कीदी रे। हा। लक्ष्मण घणो कोण मते, मते वेणीर भार मस जायस कराव। हा। ये भार जायस तो तार हानी वे जाय कन कार खेच देन नगर को। हा। तरी कार वलांडगी। हा। अन रावण पाळे कोनी, काई मग तो बाणच कोनी उपडी तीन सीधा कधी उपडी आळे ती। वा रे, वा रे, वा। तो कार वलांडी करता कोण पाळे होतो ना? ले। कोनी कार वलांडगी। ओ दई झारे गोरे मागे सगी। दोष लागो। हा। दोष लागो तो ते राक्षसेर कुळेर माई जातानी। अरे वा। जान वनवास कीदी, बाटी पडी ती भूकी मरी। हा। तार सारू सारी राक्षसेर कुळेर नाश करणो पडो छे। हा। ये सारू असो काळो मत लगा, सारी देश सत्यानाश करेवाळ तू छी। हा। ये सारू तार तू ओळख करता के ओळख ना। रे। छ। ऊ कुणस बाई छ? वा, वा, वा। ऊ बाई केर काई काई करी छ। हा। ऋषी मुनी सुद्धा, हा, संन्यासी सुद्धा वोन देखतानी घायल छ, वोन देखतानी घायल। अशी छोरी छ रे। एकच बाईन दी धणी छ कच, वो दी धणी एकली छोरी छ। हा। अन सारी देशेर माई फररी छ, अन 1000 धणी वेगे तो बी कुंवार छ, 1000 धणी वेगे तो बी।